2000 के नोट बंद होए ल लेके सुशील आनंद शुक्ला कसिस तंज, कहिस, केंद्र सरकार के फैसला से साबित हो गइस के नोटबंदी के निर्णय पूरा तरीका ले रहिस गलत। मोदी सरकार के गलत नीति के चलत चरम म हे महंगाई। बस्तर म झमाझम बारिश के बीच सेड़वा म स्थित सीआरपीएफ 241 बटालियन के कैंप म बैरक के छत टूटे ले 11 जवान होइस घायल, सब्बो के जारी हे इलाज। जगदलपुर शहर के शहीद पार्क के नजदीक होइस जलभराव। जांजगीर चांपा के हथनेवरा बिर्रा रोड म ट्रेलर अउ ट्रक म होइस जबरदस्त भिड़ंत। हादसा म दूनों चालक के मौका म ही होइस मौत, दू लोगन होइस घायल। भीषण हादसा म दूनों गाड़ी के उड़िस परखच्चा। जांजगीर चांपा म किशोरी के अपहरण कर दुष्कर्म करइया आरोपी ल शिवरीनारायण पुलिस करिस गिरफ्तार। पामगढ़ थाना क्षेत्र के भैंसो गांव निवासी आरोपी विक्की यादव के कब्जा ले किशोरी ल करे गिस बरामद। बिलासपुर तोरवा थाना क्षेत्र के एक एटीएम बूथ म गैस कटर लेके घुसिन बदमाश। एटीएम मशीन ल काट के करिन क्षतिग्रस्त, लेकिन कैश चोरी करे म रहिन नाकाम। कैमरा ल तोड़ के एटीएम काटे के करे गए रहिस कोशिश। भिलाई म सारंगढ़ के मालदा गांव निवासी राजमिस्त्री गेंदराम रात्रे फांसी लगा के करिस खुदकुशी। शहर के पॉश इलाका म पेड़ ले लटके मिलिस लाश। मृतक के जेब ले मिले हे सुसाइड नोट। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। बलरामपुर वाड्रफ नगर म बस के चपेट म आइस क्लीनर। बुरा तरह ले घायल युवक ल अस्पताल म कराए गइस भर्ती। बैक करत बेरा बाउंड्री ले टकराइस बस। हादसा के बाद नवीन बस के चालक होइस फरार। सरगुजा अंबिकापुर के मणिपुर थाना इलाका के केशवपुर स्थित सेमर घाट कना दू बाइक म होइस जबरदस्त टक्कर। तीन युवक के मौका म ही होइस मौत, त उहें तीन लोगन गंभीर रूप से हे घायल। अस्पताल म कराए गइस भर्ती। छत्तीसगढ़ म शुक्रवार के कई जिला म तेज हवा के संग होइस बारिश। मौसम विभाग ह आज भी प्रदेश के एक दो स्थान म हल्का बारिश के जताए हे संभावना। इतवार से प्रदेश के कुछ स्थान म लू चले के हे आसार।